हाँ जी, मेरा नाम अनुराधा है और मैं देई चक में रहने वाली हूँ। और मैं प्रधानमंत्री जी का तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहती हूँ, जो पहले लॉकडाउन में उन्होंने हमें 3-3 महीने के सिलेंडर फ्री दिए हैं और अब फिर से उन्होंने नवंबर महीने तक हमें फ्री सिलेंडर और राशन देने का फैसला किया है। उसकी वजह से हम बहुत खुश हैं। हमारे गरीबों की बहुत मदद की है। प्रधानमंत्री जी का शुक्रिया अदा करना चाहते हैं। मेरा नाम राधा कुमारी ऐ, में देई चक्क दा रैह्ने आह्ली आं। में मोदी जी हुंदा बड़ा शुक्रगुजार करनी आं, जि'नें मिगी 3 म्हीने लाकडाउन च सलैंडर दित्ते न। ते हून अगले बी जेह्ड़े नवंबर म्हीने धोड़ी उ'नें सानूं देने न। नाम सुषमा देवी ऐ, में ग्रांऽ देई चक्क तों बोल्ला दी आं। ते नवंबर म्हीने तक फिर 3 म्हीने सलैंडर फ्री मिलना ऐ। मोदी जी दा बड़ा शुक्रिया अदा करने आं, जि'नें साढ़े बारे च सोचेआ, एह् लाकडाउन दे द्वारा साढ़ी मुसीबत च, साढ़ी मुसीबत घड़ी दा साढ़ा साथ दित्ता।